भाई, सारे भाण भाइयां ने मेरी हाथ जोड़कर राम राम। आज मैं अपने जन्म तै लेकर और अब तक की स्टोरी आपके सामने रखूंगी, जो जो जन्म लेकर आज तक होया है। तो अब ये देखो, गौर से सुनियो, माँ बाप से ही शुरू करती हूँ। मेरे पिताजी की उम्र, बाबू की उम्र लगा लो, पिताजी तै ही कहण लागी दुनिया, बाबू कहा करते। मेरे बाप की उम्र 2.5 साल थी जब मेरी दादी छोड़ के मरी। तीन भाई थे मेरे बाबू, और औरां के घरां में काम कर कर के अर वे अपना पेट भरया करते। 2.5 साल का बाळक के कर लेगा? 4.5 साल का एक ताऊ था और 7 साल का एक, और 2.5 साल का मेरा बाबू। और खानदानी 2 बीघे जमीन, यो म्हारे बाप ने विरासत में मिल्या था। तो इब आगे की सुनो, तीनों भाई कोई किसी का काम करता, कोई किसी का कुछ भी करके उनने अपनी जिंदगी शुरू करी। शुरू करी तो ताऊ हर भी बड़े हो गए, बाबू भी बड़ा हो गया। तो म्हारे पड़ोस में एक ताऊ लाग्या करता, ताऊ लाग्या करता, तो उस ताऊ का ब्याह था। ताऊ का ब्याह था तो उसका रिश्ता करण वाले आ रहे थे। रिश्ता करण वाले आए तो एक म्हारा दादा लाग्गा था, को ताऊ ए लाग्गा था, मेरे तो याद भी कोना, जो बाबू की बताई ओड़ वे बताऊं। तो उसने झोली करके न्यू कही, अक भाई, परिवार वाल्यां ने तो सब ब्याहवैं, कुणबे आल्यां ने सब ब्याहवैं, इस एक बाळक ने ब्याह दो, मैं थारा एहसान नहीं भूलूं, झोली पसार ली। उनने कही मेरे बाबू के बारे में, ताऊ हर ने मना कर दी दोनों ने, अक हम ब्याह ना करें। तो भाई, आड़े तै शुरुआत हुई, मेरा बाबू ब्याया गया, मेरी माँ आगी। तीन ये भाई, मेरी माँ, चार आदमी अपना लागे गुजारा करण, ना सिर पर छात, छप्पर ऊपर पड़े बताया करता। करते करते भाई, हम आठ भाण भाई हो गए। अर वे बेचारे तीनों भाई कमा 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 कमा, कदे 1 बीघा खरीद ली, कदे आध बीघा खरीद ली। Our new करते करते भाई सारा परिवार हो गया, घर पर छत भी होगी, कमा कमा कर भाई 1-1, 2-2 बीघा खरीद खरीद के। जिस टाइम म्हारे केस्या का जन्म होया, उस टाइम म्हारे बाप कै अर ताऊ हर कै, तीनों भाइयां कै साझे की 70-80 बीघे जमीन थी, जो उनने अपने हाथां की कमाई तै खरीदी थी। मन्ने बताई, दादा लाई 2 बीघे थी। वे इतना कर गए अक कोई आदमी कर नहीं सकता। मरते वक्त भी दोनों ताऊ हर ने सारी जमीन अपने भाई के, अपने मतलब मेरे बाबू के नाम नहीं करवाई। बोल्या, भाई, म्हारी काल न तेरे बाळकां का रोळा हो, कोई बात हो। तीनों जगह कर कर चार हिस्सा में चारों भाइयां कै करवा दी। जिब वे मरे, 90 साल का एक होके मरया अर 85 साल का एक होके मरया। भाई, हमने न्यू नहीं बेरा था कि आजकल जो न्यू कहवैं सैं कि ये चाचा, ये ताऊ, ये फलाणा, ये ढिकड़ा। उस टाइम हमने न्यू नहीं बेरा था चाचा ताऊ हो के वह, हर परिवार चाचा ताऊआं का के हो है। हमने जितना डर अपने ताऊ हर तै लाग्गा था, उतना डर अपने बाप तै नहीं लाग्या कदे। क्यों, बड्डा ताऊ पाली था अर म्हारा बाप आली, अर बीच आला ताऊ था चौधरी। सब कुछ उसके हाथ में। तो अगर 1 रुपये की चीज, 1 पैसे की चीज आती ना, तो वो ताऊ तै मांग्या करते हम। हमने यो जमाना देख्या है। हो गए आठ भाण भाई, आठूं भाण भाइयां में एक भी भाण भाई इसा नहीं है जो 10 ना पढ़ रहा हो। अनपढ़ माँ बापां ने उस जमाने में सारे भाण भाई पढ़ाए। एक भाई न्यू बोल्या, चाहे जान तै मार दो, पर मैं स्कूल में जाऊँ नहीं। वो 3-4 साल, तीन-चार क्लास मुश्किल तै करी होगी उसने। फिर थोड़े से बड़े हुए ना, तो हंसता उसकी गैल जो बाळक पढ़्या करते। न्यू कहता है, बताऊं, वो मेरी गैल पढ़्या करता, वो मेरी गैल पढ़्या करता। हंसी भी आती अर उसनै न्यू कहते, भाई तू एक बात बता, तू तीन क्लास पढ़्या है अर सारे पढ़णिया तेरी गैल के नौकरी भी लाग गए, अर फेर तू न्यू कहे जा के बा तो मेरी गैल पढ़्या करता। हंसते खेलते परिवार भाई, सब कुछ बढ़िया था, कोई भी ऐसा नहीं था, सारे भाण भाई पढ़ा लिखा दिए। मतलब पढ़ते पढ़ते म्हारा तो यो टाइम था, सब तै पहला दो भाणा की शादी हुई, फिर दो भाइयां की शादी होगी। उसके बाद की कल अगले पार्ट में बताऊंगी के के कहाणी हुई है, अर भाई के के म्हारे साथ गुजरया, के म्हारे माँ बाप के साथ होया, अर के भाई आज तक जीवन में मेरे साथ होया, वो सारी बताऊंगी। आज शुरुआत करी अपनी जीवनी की, जिस दिन तै जन्म लिया। तो इतना बताया सिर्फ, अक भाण भाई इतने थे, अर दोनों भाणा की बड्डिया की शादी कर दी थी, दोनों भाइयां की। हम तो बहुत छोटे थे उस टाइम पे। तो इब आगे की अपनी जीवनी न्यू शुरू करूँगी, बताऊँगी कि भाई मेरे साथ के होया अर कितनी उम्र थी जिब ये दुख झेलण लागे थे। तो इब अगले पार्ट में सारी बताऊँ।